ए जे देखी ना हम चूड़ी करने कैसे तो टूट गई। ई कैसे टूट गइल हो? पेन अपने से टूट गई काम कर में टूट गई। बताओ लड़का के हाथ पैंट ना किनी तू कहतो घर के चूड़ी किनी तो तारे के चूड़ी किनी आई तूर के धो देल बताओ तो ई 200 रुपया खत्म हो गेल बर्बाद हो गेल ना। जान बुझ के थोड़े तोड़ा नहीं है काहे कैसे टूट गेल काम करत रहनी है तो मतलब तो काम करत काहे हिया ले चूड़ी करना जरूरी बा 2 गोटा करे तो ना ठीक लागी तो 2 गोटा में तो ठीक लागी बताए ना लोग कहे लगे जितने चूड़ी पहने जाला जितने से टिकली कइल जाला तो पति के सुहाग खतरा होखेला तो ओइसे माने काम चीज सुहाग खातिर होला हिया पे मुड़ी में पे चूड़ी सुहाग खातिर होखेला से जगह वैसे किसी आई 200 रुपया खातिर वो दूसरा ले आ सोने कीमत कुछ नहीं के हो तुम जान बुझ के थोड़े तोड़ा नहीं है तो हमेशा के गुस्सा ये है नहीं हमरा पे एगो बताओ 200 रुपया रही तो लड़कन के दूगो पैंट किनाई त कुछ खामो लाई रही आ 200 के तो चूड़ी पहनल हुआ आ खामो खाम बिना मतलब के तूर देलु बताओ तो एकरा के जोड़ा जाई फिर निकले जोड़ दे पे ना वो जोड़ा चोरी ना पानी माने काम छी जे जोड़ा जी तो 5 रुपया खर्चा जोड़ा दी 200 रुपया हमनी कमाया हो जाई सब कोई कहे लगे टूटा चूड़ी पहनने से आप सब होखेला तू सब लिया देना हो माने हम किसान आदमी कैसे 2 रुपया जुटा के परिवार चलावतनी आ तारा के रोज 200 ले आ दे कहां से ले आ दे बताओ तो ए जे किसान तो हो जाई देखी तो हो जान के सब कोई बाबा लोग अपना अपना मेहरानों के कितना चूड़ी लिया कब कोई बोलबो ना करेला रो हम पर खिसिया जाए ई बता सब कोई के तो बाल बच्चा एगो दुगो गांव सब के 5 के बाल बच्चा माने के तरह चली बताओ तो हैं जान अब से कम कर दे ना निकाल दे हां आधा निकाल के पहिरो आधा मानो कहीं जाए मतलब पूरा पहिरो मैं चारे गो पहिरो हैं घर में चूड़ी के देखता बताओ तो हमरा ओए के देखे खातिर पहिरो हां नीमो लागता तो कमे हां पर तो चाह तनी के एकदम तन के तनी चूड़ी पहनी नहीं हाल पे बाबू हाल ठीक बा ताकि हमरो तीनू तार मुझे हाथ धके तो 2-4 फुट के गर्दन में गड़ जाए हमरा पर हाथ धके बढ़िया हाथ धके तो रवे खातिर ना पकड़ ले रवे के देखा खातिर चल जा तो दूसरा के ले आ दे बाकी अब मत थोड़ी हो बड़ी कमाई मेहनत करता हो याद है